बड़ रैली निकाले हे। थोड़ा एकर मन बर जोरदार ताली बजा दो। ताली कमजोर हे, ताली कमजोर हे। काउंटर राजनीति ओती चलत हे, मैं ताली बजाए बर कहत हंव, तो सब माननीय जिला अध्यक्ष जी के संग में को जनी काय खुसुर फुसुर करत हे। बहुत शानदार कार्यक्रम, बहुत जानदार कार्यक्रम। अउ सबले बढ़िया आज के कार्यक्रम में लगिस ये बेटी के गीत। ये बेटी के मनोबल ला अइसने फुसका फटाका बरोबर ताली बजाहू तो मजा नइ आवय। अरे आशा जी अउ लता जी से ऊपर जाना चाहिए। हमर बेटी ला जोरदार ताली से स्वागत करो। अपन लइका सहराए बर हमर वास्तव में जांगर नइ चलय। वो करिश्मा कपूर, वो काय भट्ट, आलिया भट्ट, ये साक्षात छत्तीसगढ़ महतारी के अवतार ए। जब अरपा पैरी के धार लगइस तो मोला अइसे लगत रहिस हे कि महतारी खुद खड़ा होकर के अपन वंदना लगावत हे। अउ ना केवल ये बहिनी बर, एकर पूरा टीम बर जोरदार ताली बजा के स्वागत करो। हमर सुभाष भाई, ये छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जाबाज सेनानी हे अउ अतेक सुंदर गाथे, अइसे लगथे कि साक्षात मस्तुरिया जी फिर से नीचे में उतर गे हे। ताली कमजोर हे यार। एकर मन के मनोबल ला अइसने बढ़ाबो। जब हमर घर में लइका कुछु बने जिनिस करके आथे, अइसे गर्व महसूस होथे, त हमन अइसे किथन का, "ले बेटा, बने करे, अब जा भात का खा ले।" अइसे किथन का, "शाबाश बेटा, ते पूरा खानदान के नाम रोशन करे हस, छत्तीसगढ़ महतारी के नाम रोशन करे हस।" अइसे शुभकामना दिए जाथे, तब जा करके अइसने कलाकार मन बहुत आगू बढ़थे। जोरदार ताली से स्वागत करो। आज के जागरण ला देख के अइसे लगत हे कि वास्तव में अब छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन जागना शुरू हो गए हे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना के गूंज ना केवल जामुल में, ना केवल दुर्ग जिला में, ना केवल छत्तीसगढ़ में, बल्कि विदेश में रहने वाला छत्तीसगढ़िया मन तक भी छत्तीसगढ़ियावाद पहुंचत हे। ये सब तुहर मन के आशीर्वाद के नतीजा हे, तुहर मन के बूता करे के नतीजा हे। पानी गिरत रहिस तो मोला लगिस, जब कुछ बहिनी मन तो कुर्सी ल मुड़ में टांग ले रहिन, तो मैं आते ही पूछेंव, "तुमन घुर जाहू का वो पानी में?" तब लकर धकर खाल्हे में मढ़ाइस। अरे, छत्तीसगढ़ियावाद के आगी ए, चाहे पानी गिरे, चाहे आगी गिरे, लेकिन छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़ियावाद स्थापित होही अउ छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया राज स्थापित होही। महतारी सिरजन दिवस, आज एक दिन हमर दाई के मूर्ति के स्थापना करे रहेन अउ कुछ एक परदेसिया मन ओमा कुछ गड़बड़ करे के कोशिश करत रहिस हे, लेकिन आघू में बइठे मोर साक्षात छत्तीसगढ़ महतारी के आशीर्वाद मिलिस। आज हमर दाई डग डग ले खड़े चौक में, सब परदेसिया मन तक ओकर पैलगी करत हे। अउ जेन मेर हमर दाई खड़े हे, तेन मेर पहिली ये कौन सा फैक्ट्री रहिस, का नाम रहिस एकर? एसीसी जामुल सिरमिट कंपनी। अब अभी काय हो गए हे? अडानी। अडानी। ये अडानी के बाप के हे भुइयां। मोर लोग लइका मन ला एसीसी में पहिली नौकरी लगत रहिस हे। अउ अभी जब ले अडानी हो हे, तब ले नौकरी लगना बंद हो गे। मोर लोग लइका मन के रोजगार के व्यवस्था ल कोन करही? आधार कार्ड देख के भगा देथे काका। कोन करही? लाल पानी मचका बाबू। नहीं, छत्तीसगढ़िया नौजवान मन के बक्का तभे फूटथे जब सरकारी रस ला पी के आथे। पहिली रमन रस चलत रहिसे, ओकर बाद भूपेश रस चलिस, अब तो भगवान विष्णु देव के रस चलत हे छत्तीसगढ़ में। ये विष्णु देव के रस ल पीहू तो तुंहर रसा निकल जही। तुम तो निकल लू, तुंहर दाई ददा मन के का होही, ये बात ल जरूर सोचना हे। जेन मन लाल पानी पी के इहाँ आहे, का ये महतारी के वंदना होवत हे, महतारी के पैलगी होवत हे, इहाँ नचनिया के नाच देखे बर आहे हमन? अरे, मंच में जतका झन बहिनी मन हे, बेटी मन हे, वो हमरे महतारी, बहिनी, बेटी मन हरे। ये मन मुजरा करने वाला नो हे कि हम शराब पी के आबो अउ गाव लता बाई अइसे कि कहिबो। लाज लागथे हमन ला। काहीं होइस, कुछु होइस, ददा मर गे त शराब पियत हन, दाई मर गे त शराब पियत हन, छट्ठी हो गे त शराब पियत हन, बिहाव हो गे त शराब पियत हन। एक दिन मैं पूछेंव, ये होथे त शराब पीथव यार, आज काहीं नहीं, आज काबर शराब पियत हव? तो एक झन शराबी भाई किथे, अब्बड़ दिन हो गे बे भैया, काहीं नहीं होवत, तेकर सेती शराब पियत। शराब हमर मन के जिनगी ला धीरे धीरे मारत हे। परदेसिया हमर घर में नहीं खुसरत हे, हमर बहिनी बेटी मन के अपमान करे खातिर, लेकिन शराब हमर माध्यम से हमर घर भीतरी खुसरत हे, अउ हमी मन अपन बहिनी बेटी के संग में अनाचार करे के काम करत हन, अत्याचार करे के काम करत हन, गारी गल्ला दे के काम करत हन। खास तौर से मोर बहिनी मन से मैं आग्रह करत हूँ, निवेदन करत हूँ, पैलगी करत हूँ, जेकर भी डौका लइका मन दारू पियत हें, बाहरी के मुठिया में जोरदार ठठावव। मैं जानथंव मोर महतारी बहिनी मन ला नशा उतारे में महारत हासिल हे। अरे सरकार के नशा उतार सकथव, तो ये नशा के का बात हे? कांग्रेस के 71 सीट के सरकार के नशा कोन उतारे? इही मोर महतारी बहिनी मन उतारे। त घर के बाबू पीला मन के नशा ल उतार सकथे धन नहीं उतार सके मोर बहिनी मन? फेर कइसे कोन दिक्कत बैठ गे हो? अरे उतार सकथव कि नहीं? उतार सकथव कि नहीं? हव में भी दम नहीं हे, एकरे सेती चलत हे। अगर रोजगार चाहिए अडानी कंपनी में, तो मोर करा एक ठन सूत्र हे। मानहू, मानहू, सब के सब छत्तीसगढ़िया क्रांति सेना में भर्ती हो जाव अउ पूरा जामू से लेकर के अतराब के जतका भी मोहल्ला हे, कॉलोनी हे, गांव हे, छत्तीसगढ़िया नौजवान संगवारी मन हे, बहिनी मन हे, पढ़े लिखे मन हे, आवेदन करव, या तो अडानी हमन ला रोजगार दिही, या तो अडानी के हमन रोजगार ला नंगा लेबो, इहां से फैक्ट्री ला बंद करके वापस भेजे के काम करबो। अउ हमन लबरा नेता नोहन, वोट दुहू त ठीक, नहीं दुहू त ठीक, नहीं दुहू, जइसे मरत हन तइसे मरत रहिहव। अउ हमर तीर का हे? जेल जात हन तुंहर मन के इज्जत बचावत बचावत, इही नौजवान संगवारी भाई मन के सम्मान के रक्षा करत करत, उद्योग मन में मरत हे, मृतक परिवार मन ला मुआवजा देवावत देवावत 6-6 महीना जेल जाथन। अउ कतेक परीक्षा लूहू मोर दाई बहिनी हो, अउ कतेक परीक्षा लूहू मोर नौजवान संगवारी हो। पूरा प्रदेश में अइसे कोई संगठन बता दव, अइसे कोई राजनीतिक दल बता दव, जेन मन आम जनता के हक ला लड़त लड़त, संवैधानिक अधिकार ला लड़त लड़त जेल जात होही। यदि अइसे कोई संगठन या पार्टी होही त बता दव, हमू मन ओमा शामिल हो जबो। अउ यदि नहीं होही त मैं झारा झारा नेवता देवत हंव, तुमन सब एमा शामिल होकर के अपन छत्तीसगढ़ महतारी ला सुंदरा लाव, अपन छत्तीसगढ़ महतारी ला आजाद करा लाव। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। जागेश्वर भाई हमर जिला अध्यक्ष हे इहां के। जागेश्वर भाई बतावत रहिस, हमार संगठन के जिला के उपाध्यक्ष के साथ में एक चोरहा लबरा ह मारे के हिम्मत करत हे। ये हिम्मत आवत कहाँ ले? ये हिम्मत आवत हे मोर छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन के हिजड़ापन से। हमन एक दूसर के संग नहीं देना चाहत, हमन सिर्फ एके चीज कहिथन, हमला का करे बर हे। त जेन दिन तुंहर घर में मारपीट होही त दूसर मन घलो किही, हमला का करे बर हे। तो हमला का करे बर हे, सोचना हे कि हमें ल करना हे। अरे मोर महतारी बहिनी मन, जेन दिन रणचंडी बन करके उतर जाहू, तेन दिन जतका भी ये चोरहा लबरा हे, जतका ये बेईमान हे, एकर मन के थिरबा इहाँ लगने वाला नहीं हे। कलेचुप चल दिही जेल के भीतरी। अउ हमन ला कानून व्यवस्था के ऊपर भरोसा रहिस, हमन ला न्यायपालिका के ऊपर भरोसा हे, हमन ला संविधान के ऊपर भरोसा हे। लेकिन मोर पुलिस भाई मन ला जब तक छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ जोहार छत्तीसगढ़ पार्टी के सेनानी मन घेरिच नहीं थाना ला, तब तक वो अपराधी ला छुविस तक नहीं, तब अपराधी ला धर के जेल में भेजे। तो पुलिस जब तक जेल में नहीं डारही, अपराधी नहीं पकड़ही, तब तक खुलेआम अपराध करत रहिबो, हमन अपराध ला झेलत रहिबो। का हमन ला अपराध झेलना चाहिए? नहीं। हमन ला दूसर के लफड़ा करत हे, गारी गल्ला करत हे, तेला बर्दाश्त करना चाहिए? नहीं। मोला फक्र हे, मोला गर्व हे कि मैं छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी हूँ। अउ मोला ये बात के भी फक्र हे, गर्व हे कि मोर छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन, अगर वो छत्तीसगढ़िया बहिनी बेटी मन हे, भाई मन हे, ओकर संग में कोई गड़बड़ करे के कोशिश करत हे, तो हमला का हमला करना हे, अइसे कहिके जाके ओकर संग में लड़े भिड़े बर तैयार रहिथे। ये संगठन छत्तीसगढ़िया क्रांति सेना हे। हमला गुंडा नहीं बनाना हे दई टार, हमर लइका ला सिधवा पोसवा बना के रखव। तुही बहिनी बेटी मन तीन ठन संस्कार देथव, डरपोकना बनाए बर अपन औलाद ला संस्कार नहीं दव। तुहर मन के अंदर में डर हे, भय हे, मोर लोग लइका ल काहीं मत होवय, तेकर सेती संस्कार दे कोशिश करथव। पहला संस्कार, जब लइका मन जाने समझे के लइक नहीं रहय अउ रोथे कोरा में, तो हर महतारी के मुंह से एक बात निकलथे, "चुप हो जा, नहीं ते बाऊ आ जाही।" न ओकर दाई देखे वो बाऊ ला, न ओकर ददा देखे ओकर बाऊ ला, लेकिन बाऊ आ जाही। तो वो लइका के अंतस में बाऊ के डर ला पहिली मढ़ा डरे, थोकन बड़े बाढ़े, पांचवी छठवीं कक्षा में पढ़े के लइक होई, अउ घाम के दिन, छुट्टी के दिन, गर्मी के, सुतत नहीं हे मंझनिया, तो दूसरा संस्कार देथे मोर बेटी, मोर बहिनी मन, मोर महतारी मन। काय किथे? "नून गड़ी, नून गड़ी, चुप्पे चुप नहीं सुतही तेला लेगही भूत।" कोन देखे हे मेर भूत, तेला बता दो, हाथ खड़ा करके बताओ। एक आध झन भूत देखे हो ते। वो दारू पी के रहे होगे बाबू, बाप ला भूत समझ ले होगे। अरे वर्तमान कुछ नहीं उखान सकत हे, तेन मरे के बाद भूत बन के उखान डरही। अउ यदि वास्तव में भूत होही, इंदिरा गांधी ह जीते जियत में बहुत शक्तिशाली रहिस ना, प्रधानमंत्री हे देश के, हैं? तो जब जीते जियत बहुत ताकतवर रहिस हे, तो मरे के बाद, भूत बने के बाद तो ज्यादा ताकतवर हो जाती। अउ ताकतवर होकर के जेन ओला गोली मारे हे, तेला धर के चपकती अउ चपक के मार डरती। फेर पुलिस के, थाना के, कचहरी के, अदालत के जरूरत रहिस हे देश में? अगर मरे के बाद भूत बनतीच, तो ये देश में हत्या नहीं होतीच। काबर कि जेन हत्यारा हत्या करती, तेला ये बात के भरम रहती कि ये भूत बन के आही अउ मोर घेंच ला चपकही। तो ये जेन भूत के जेन बीमारी हे, तेन नानकिन लइका के अंतस में खुसर गे, दू ठन डर डार डरे, थोकन अउ बड़े बाढ़े, कॉलेज जाए के शुरू होना, शहर पहर में जाना हे, तो फेर महतारी तीसरा संस्कार देथे। का संस्कार देथे? अपन रद्दा म आबे बाबू, अपन रद्दा म जाबे, ककरो झगरा झंझट में झन परबे। ये तीसरा संस्कार। अब ये तीन संस्कार के बाद कोई हरामखोर बेईमान मोर महतारी बहिनी मन के अचरा ला गलत नियत से छुए के कोशिश करही, तो का वो औलाद तुहर मन के इज्जत ला बचाए के ताकत रखही? इज्जत के रक्षा कर पाही ये तीन संस्कार के बाद? वो बगल में जाके देखही, कका मोर महतारी ल बचा ले, भैया मोर महतारी ल बचा ले, बड़े ददा मोर महतारी ल बचा ले। का अइसे औलाद चाहत हन? अरे औलाद हो तो गुंडाधुर की तरह हो, महतारी ला छुए से पहिली ओकर हाथ काट दे, अइसे औलाद हमन ला चाही। चाहत हो कि नहीं चाहो? तुंहर बेटा मन तुंहर इज्जत के रक्षा कर सके, ये चाहथव कि नहीं चाहव? हाँ कि ना? अरे मैं बेंदरा नचइया आंव कि जादू देखइया आंव? दबंग औलाद चाहिए कि नहीं चाहिए? हाँ कि ना? हाँ कि ना? हाँ कि ना? हाँ कि ना? त मैं गुंडा बने हंव त काय गलत करे हंव? अउ गुंडा के मतलब का होथे जानथव? आधा से ज्यादा तो गुंडा मतलब बदमाशे समझथव। कोन जानथे गुंडा के मतलब ला? कोन जानथे? हाथ खड़ा करो। दू झन, तीन झन, पूरा बाजार में सिर्फ 10-12 झन जानथे गुंडा के। मैं बता देता हूँ, ये गुंडा शब्द निकले हे, ये छत्तीसगढ़ महतारी के कोरा में जन्मे स्वतंत्रता संग्राम सेनानी वीर गुंडाधुर से ये शब्द निकले हे। जब अंग्रेजी हुकूमत ओला पकड़ नहीं सके, तो हमर पुरखा देवता के नाम से एक्ट बनाइस, तेन एक्ट आज तक चलत दुर्भाग्य से, अउ वो एक्ट के नाम हे गुंडा एक्ट। का गुंडाधुर ह गलत काम करे हे? भारत माता के आजादी बर अपन सर्वस्व निछावर करने वाला गुंडाधुर आज पुलिस के डायरी में बदमाश के नाम से जाने जाथे, एला बर्दाश्त किए जाना चाहिए? अउ हमू मन तो छत्तीसगढ़ महतारी के रक्षा बर गुंडाधुर बने ल कहाथन, गुंडा बने ल कहाथन। गुंडा बनना चाहिए? गुंडाधुर बनना चाहिए? हाथ उठा करके बताओ, का गुंडाधुर बनना चाहिए औलाद मन ला? आज के नवा पीढ़ी मन ला गुंडाधुर बनना चाहिए? गुंडा बनना चाहिए? रक्षा करे बर भारत माता के, छत्तीसगढ़ महतारी के, अउ ये आगू मोर बइठे दाई बहिनी के, ओकर मन के रक्षा करे बर ये भाई मन ला गुंडा बनाबो। जामुल के पानी में जूड़ जादा हे लगथे अप्पू। तिपोत तिपोत थोड़ा बेरा लागही, लेकिन मैं वादा करत हंव, जामुल के एक एक घर में छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जाबाज सेनानी भाई बहिनी पैदा करके जामुल ला गरम करे के काम करे जाही, जामुल ला तिपोय के काम करे जाही। आज मोला समझ में आवत हे, ये अडानी हमर लइका मन ला नौकरी काबर नइ देवत हे। फलाना भैया जिंदाबाद, ढेकाना छाप जिंदाबाद, आवेदन धर के वो विधायक, आवेदन धर के वो मंत्री, वो पार्षद, एकर तिर जात हव। तेकर सेती ये हाल हे। काबर? अडानी ह भाजपा अउ कांग्रेस के नेता के बाप मन के खीसा ल भरत हे, त तुंहर मन के बात ल कहां सुनही? मैं वादा करत हंव आप सब ला, छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जाबाज सेनानी मन के पास में जतका पढ़े लिखे हव, तेन मन अपन अपन आवेदन ला धरा देवव। अउ आवेदन दे के घर में कलेचुप मत बइठव, एक दिन बड़े हुजूम लगावव अउ हमन लगाबो रोजगार मेला। अउ ये रोजगार मेला में अडानी में हमर लोग लइका मन ला नौकरी मिलही, हमर लोग लइका मन ला रोजगार मिलही। ये बात के मैं वादा करत हंव आज। अगर जामुल के बेरोजगार नौजवान संगवारी मन ला रोजगार नहीं मिलही, तो छत्तीसगढ़ महतारी के गोड़ के किरिया हे, संग तुमन ला देल लगही। या तो रोजगार दे, या तो तोर दुकान ला बंद कर। परदेसिया मन ला पोसे बर मोर छत्तीसगढ़ महतारी के कोरा में अडानी के फैक्ट्री नहीं लगे। छत्तीसगढ़ महतारी के बेटा बेटी मन रोजगार पावय, तेकर बर ये अडानी कंपनी लगे हुए हे। तैयार हो तुमन? तुमन नाचे गान देखव, टार सारंग के कर ले। रोजगार के आंदोलन बर तैयार? दोनों हाथ उठा करके मोला अनुमति सहमति दो, तब तो मैं आगे बात करहूं। काबर कि सम्माननीय प्रदेश अध्यक्ष डॉक्टर अजय यादव जी एमेर बैठे हे, ओकरो अनुमति की जरूरत हे, महामंत्री जी भी बैठे, ओकरो जरूरत परही। रोजगार मेला बर ये शिवपुरी के जतका भाई बहिनी मन आहे, जामुल के भाई बहिनी मन आहे, अतराब के आसपास के गांव के भाई बहिनी मन आहे, छत्तीसगढ़िया क्रांति सेना रोजगार मेला लगाही। ये अडानी में नौकरी करे बर, अडानी में रोजगार पाए बर तैयार हो? पाछू वाला मन नहीं चाहिए, आगूच के मन ला चाहिए। पाछू वाला कैसे पप्पू? पाछू वाला मन ला दुकान नहीं, रोजगार नहीं चाहिए। रोजगार लेके रहिबो। एकर एंटीना थोड़ा धीरे रेंगत हे। सब झन हव किहिन त 15 मिनट बाद अभू हव कहत हे। ये तो मोला ललित भैया के सुरता आगे, होली के सीजन चलत रहय, हमन निकले हन घर ले, सुंदर नगर चौक में नमस्ते कहत हे अउ लाखे नगर चौक में जवाब देवत। 5 किलोमीटर बाद नमस्कार की कहत, मैं केहेंव काला नमस्कार करत हस? अभी करिस ना रे नमस्कार तेला, मैं केहेंव आधा घंटा हो गे ओला नमस्कार करे। त तुरते जवाब, तुरते हिसाब अउ तुरते रोजगार के काम छत्तीसगढ़िया क्रांति सेना करही, जोहार छत्तीसगढ़ पार्टी करही, ये मैं वादा करत हंव। सिर्फ नचई कुदई भर से काम नहीं चलय, रोजगार करके बड़हर बने के भी काम करे लगही। अउ बड़हर बनना हे तो संगठन में शामिल हो जाओ। कतका झन संगठन में शामिल होय बर तैयार हे भाजपा कांग्रेस ला छोड़ के? कतका झन मन संगठन में शामिल होय बर तैयार हो? अध्यक्ष जी, देख लो, नान नान लइका मन भी तैयार हे, नौजवान संगवारी मन भी तैयार हे, अउ मोर छत्तीसगढ़ महतारी मन भी तैयार हे। मोर गुंडाधुर, वीर नारायण सिंह, राजा गुरु बालक दास मन भी तैयार हे। या तो रोजगार रही, या तो ये अडानी रही। आज ये संकल्प ले लेथन। गजब कलेचुप गुंगवाएन, अब्बड़ दिन ले गुंगवा डरेन। अब छत्तीसगढ़ छत्तीसगढ़िया मन बर बने हे। छत्तीसगढ़ छत्तीसगढ़िया के, नो हे ककरो बाप के। अउ जेन परदेसिया मन लाल आंखी देखावत हे, तत्काल जिला अध्यक्ष जी संपर्क करो, वो परदेसिया मन के आंखी ल निकाल के गोटारन बना के खेले के काम करे जाही। ये परदेसिया के लाल आंखी बर्दाश्त करे के जरूरत नहीं। गजब कलेचुप गुंगवाएन। अपने अपन में गारी देवत हन एक दूसर ला। एक मई हो जथन अउ गारी देथन, अपन रोजगार ला जेन नंगा के रखे हे, दबा के रखे हे, चोरा के रखे हे, तेन मन ला। मस्तूरिया जी के दू लाइन के साथ अपन बात ला सिरवाहूं। तुहर अउ ये हमर कलाकार भाई बहिनी मन के बीच में ज्यादा देर तक बाधा नहीं बनों। मैं जानत हूं कि तुमन सिरतोन में नाच गान देखे बर आए हव, नाच गान देखव, लेकिन नाच गान के साथ साथ हमर छत्तीसगढ़ महतारी के साथ में जेन अनाचार होवत हे, अत्याचार होवत हे, ओकर बर भी जागरूक होना जरूरी हे। गजब कलेचुप गुंगवाएन, अरे गजब कलेचुप गुंगवाएन, अब भभक के आगी बरना हे। गजब कलेचुप गुंगवाएन, अब भभक के आगी बरना हे। छत्तीसगढ़ बर जीना हे संगी, अउ छत्तीसगढ़ बर मरना हे, छत्तीसगढ़ बर मरना हे, छत्तीसगढ़ बर मरना हे। दोनों हाथ उठा करके पूरा ताकत अउ जोश अउ जुनून के साथ महतारी पैलगी करबो, तेकर बाद मैं अपन स्थान लोहूं। तैयार हो? पूरा सदन तैयार? एक कति, एक कति, एक कति। दोनों हाथ, एला अइसे मारबे त थपरा परथे, थपरा। अउ अइसे करबे त मुटका परथे। अउ थपरा में ज्यादा परथे कि मुटका में? हमर दाई हमन ला मुटका मारे ज्यादा जी ना जनावे। त महतारी जब मुटका मारे त हमन एक दिन रिसाए रहन, अउ थपरा मारे त आधा दिन रिसावन, काबर कि कमती परय। तब ये परदेसिया मन ला परमानेंट रिसवा करके इहां खेदारना हे, तो दोनों हाथ में मुठा बांध करके महतारी जयकारा लगाबो। तैयार? जोहार छत्तीसगढ़। कइसे करिया शर्ट? वो परदेसिया का बाबू ते हैं? हैं? दारू भट्ठी में जाथे नहीं, पौवा देना, पौवा। हाथ ह अइसे रेंगथे, जाना माना डोमी सांप हे। दाई जयकारा लगाए बर हाथ नहीं उठ सकत हे। तैयार? मैं पहले ले बता देत हूँ, जब तक मन भरत ले तुमन महतारी ल पैलगी नहीं करहू, न ये बाजा बजय, न ये नोनी मन गीत गावय, न तुमन ला सुने मिलय। त मोला जल्दी खेदारना हे, त दू तीन घाव बने रट्ठा के जोहार छत्तीसगढ़ कहना हे। तैयार? ये पारा हे। ये मन बने वहाँ पंडाल में बइठे हे, त गौटनिन बने हे। अउ गौटनिन मन हाथ नहीं उठावय कथे, गौटिया ल छोड़ के। तैयार? जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। सिरतोन में कोंदा हो तुमन जी, फटफटी में जरूर बइठे हो। को जनी काय खा के आए हो ते। ए डहर उठाए कि नहीं? हाँ, नहीं देखे मैं ए डहर ला। एक बार अउ। जोहार छत्तीसगढ़। एती आ, एती आ, एती आ, एती आ। तीरी पासा खेलत देखा। चलो बेटा, एक बार तैयार। नहीं, नहीं, बैठे रहने दो, बैठे रहने दो, बैठे। दोनों हाथ उठा के बेटा, हाँ? दोनों हाथ उठा के, दोनों हाथ उठा करके जोहार छत्तीसगढ़, ठीक? दोनों हाथ उठा करके, पूरा सदन, कोई हाथ खाली नहीं रहना चाहिए। पूरा सदन के समर्थन चाहत हूँ, पूरा सदन के आशीर्वाद चाहत हूँ, और पूरा सदन छत्तीसगढ़ महतारी पैलगी करे, ऐसे चाहत हूँ। तो एक बार जोरदार रट्ठा के चिमनी हाल जाए। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। बहुत बहुत आभार, बहुत बहुत धन्यवाद।